बहु भजा पड़ी जीव चिलिका चिंगुड़ी आनी मसला सरक दे भले रांधी दब। चुंगुड़ी तरकारी केमिति हेची? एगुड़ा कौन मनीषा खाती तम माँ कौन तुमको या शिखे? उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। बहु माँ देसी चिकेन टा टिके रांधी दबनी? कौन तो माइबो जाऊन तो माइबो कहबो बड़ी खियाइला कहला कोन देसी चिकेन खाइबो। बहु माँ के भजा लुण कौन थिला? तो बापा 14 पुरुष रे के भजा खाइथिनु खाऊ ना सीधा फुसकुना बडरा खाऊ जी आइबन कोन ये कौन आ 14 पुरुष रो बोका में नहीं खाइबो।